सखर सिविल अस्पताल जी हिकिड़ी वीडियो आई आहे जंहिंमें सर्जन जेको आहे बग़ैर बिजली जे बग़ैर पखनि जे बग़ैर एसी जे ऑपरेशन करे रहियो आहे। हालांकि एयर कंडीशन लाज़मी हूंदी आहे त को पघर वग़ैरह न किरे, पेशेंट जी हालत ख़राबु न थिए, पर ऑपरेशन थिएटर में जेके OT टेक्नीशियन आहिनि उहे वीचारा हथ सां पखो झलनि था पिया ऐं जेको आहे सर्जन ऑपरेशन करे थो पियो। वीडियो जी साइड में आवाज़ नज़र ईंदो हो। 21वीं सदी में दुनिया जिते रोबोटिक सर्जरी ते पहुची वई आहे, असां वटि हालत इहा आहे त पखो बि नथो हले। ऐं हीअ सिविल अस्पताल सखर सिंध जो 3 नंबर वॾो शहर, जंहिंमें पीपी दावा कंदी आहे त असां रोटी कपिड़ा मकान धूड़ सभु कुझु ॾींदासीं। हिते सिहत जी जेका बुनियादी सहूलियत आहे उहा कोन्हे का, मतिलबु इन हीअ त कुझु कोन्हे को, इन खां अॻु में बि थियो आहे। ऑपरेशन एमरजेंसी में करणी पइजी वई, डॉक्टरनि खे शाबाश आहे त लाइट ॿारे करे उन्हनि ऑपरेशन कयूं आहिनि सिविल हॉस्पिटल में। ॾींहं जो त हाणे हले थो पियो ठीकु आहे, पखो हलाइनि था पिया। राति जो एमरजेंसी में ऑपरेशन जेके मोबाइल जूं लाइटियूं आहिनि उहे ॿारे करे डॉक्टरनि हुते ऑपरेशन कयूं आहिनि। ऐं छड़ो एतिरो न आहे, सिविल हॉस्पिटल में त सॼो ब्लेंडर आहे। सभु सियासी मुदाख़लत जे करे तबाह थी वियो आहे। के माण्हू खुर्शी शाह जा, के नामा शेख जा, के फलाणे हाउस जा, के टीरे हाउस जा, त उहे ड्यूटियूं न कंदा आहिनि। वॾो हशर आहे उन ते त ॻाल्हाइण लाइ असांखे कलाक खपनि। पर तव्हांखे हिकिड़ी शइ जो मां ॿुधाईंदो हलां त 3-4 सालनि खां सखर में CT स्कैन जी सहूलियत ई कोन आहे, MRI जी सहूलियत ई कोन आहे। हाणे मिसाल वठो, जेकॾहिं कंहिं पेशेंट खे गोली थी लॻे कंहिं माण्हूअ खे, उनखे एमरजेंसी में सिविल खणी था अचनि, त सिविल में इहा ख़बर ई न पवंदी त गोली किथे आहे। माना जेकॾहिं डॉक्टर लिखी छॾियो त बाबा इन CT स्कैन थींदी, त पोइ मरीज़ खे चवंदा इन हालत में इन मरीज़ खे खणी वञु, या शिकारपुर में CT स्कैन कराए अचो, या त पोइ वञी करे हिनखे ख़ैरपुर मां CT स्कैन थींदी। माना उन पेशेंट खे उतां खणी वञनि उन गोली लॻियल हालत में, वरी ॿिए कंहिं शहर में, उते बि जॾहिं वरी उहो टाइम हूंदो आहे, बाबा अॼु त वारो ई कोन्हे CT स्कैन जो। माना शिकारपुर या ख़ैरपुर में जॾहिं 2-3 ॾींहंनि में उनजी CT स्कैन थी अचे, पोइ डॉक्टर ॾिसंदा, पोइ उनखे ऑपरेट कंदा। यार ही ख़ैर उन्हनि ते त मूंखे अफ़सोस नथो अचे असांजे सियासतदाननि खे, छो त हू त हिते न ख़ुर्शीद शाह जो पुटु इलाज लाइ ईंदो आहे, न ख़ुर्शीद शाह पाण कॾहिं दवा वठणु आयो आहे, न को हुनजो फैमिली मेम्बर ईंदो आहे, न कॾहिं नौमान शेख, अरसलान शेख या असलमदीन शेख कॾहिं हिते दवा लाइ आयो आहे, न को नासिर शाह या हुनजे को पुटनि मां कॾहिं को हिते दवा वठणु आयो आहे। त बाक़ी हुन अस्पताल जी हालत बहितर छो थींदी? उते दवा वठणु सियासी हाउस मां कोई न ईंदो आहे, पर उते जेके भर्ती थियल आहिनि सभु सियासी हाउस जा माण्हू आहिनि, ऐं जेके सॼो जो सॼो फंड पाण हड़प कनि था पिया, डायरेक्ट हड़प कनि था पिया, उतां जूं दवाऊं हड़प कनि था पिया। ऐं नेट वारियूं 3rd क्लास उते दवाऊं उते हलंदियूं पियूं, जंहिंजा बिल वरी ॻराए जारी थींदा आहिनि। घणो कुझु अशर आहे, पर मां ही उन्हनि माण्हुनि खे चवंदुसि त ही शयूं तव्हांखे इलेक्शन महिल त यादि अचणु खपनि। उन महिल तव्हांखे छड़ो बेनज़ीर जा पैसा यादि ईंदा आहिनि, त बेनज़ीर जा पैसा मिलंदा पिया, PP खे वोट ॾींदासीं, PP खे वोट न ॾियूं त मथां बेनज़ीर जा पैसा बंदि थियनि। पर हीअ शइ बि पंहिंजो ॾिठो, हीअ सियासतदान तव्हांखे इंसान बि नथा सम्झनि पिया। जेकॾहिं इंसान छो सम्झनि हा, बल्कि जानवर ई सम्झनि हा, त बि तव्हांखे ख़बर आहे त जानवरनि जे जेको आहे अस्पताल में वॾी सहूलियतूं आहिनि। ऐं हिन सियासतदाननि जे घर में जेके जानवर आहिनि उन्हनि खे बि एयर कंडीशन मैसर आहे। तव्हांखे ऑपरेशन थिएटर में बि जेको आहे हथ जे पखे ते ऑपरेट कयो थो वञे। अफ़सोस तव्हांजे शौर ते आहे।